रउआ लोगन के मनोरंजन खातिर आज गवई अंताक्षरी सुनावे जातनी। केहू एक अपने करेजा पर जन ली, बस आनंद लेवे खातिर कहतनी। बैठल बैठल का कोइल जा कुछ काम, बैठल बैठल का कोइल जा कुछ काम। आ प्रधान के साथे घूमे वालन के का धोइल जा नाम। नाम मोह से मन करे तो चमचा कहो, मन करे तो चट्टू, मन करे तो चमचा कहो, मन करे तो चट्टू। आ मन करे तो तोता कहो, मन करे तो पट्टू। पट्टू टसे टुकुर टुकुर ताके लालो प्रधान जी कबले आई हैं। टुकुर टुकुर ताके लालो प्रधान जी कबले आई हैं। आ खाए पिए के बेरा भइल, रुपया कब थमई हैं हंसे। हंसी मजाक छोड़ी अरवा प्रधान जी हो दे आ गईले। हंसी मजाक छोड़ी अरवा प्रधान जी हो दे आ गईले। आ खाए पिए के बेरा रहे, रुपया के थमा गईले लसे। लैला के अब पिय तटे आईबी के ले आऊ, लैला के अब पिय तटे आईबी के ले आऊ। अते जाके चिकड़ा के लगे बधिया के कटवाऊ उसे। वहाँ से मीट दारू लेके आ गईले लोग घरे, वहाँ से मीट दारू लेके आ गईले लोग घरे। अब प्रधान के साथे बैठ के पोयक लागल लौड़े रसे। रसे रसे नशा चढ़ल सारा लोग गन्हिया गईल, रसे रसे नशा चढ़ल सारा लोग गन्हिया गईल। आ नशे में प्रधान जी पूछे कितना चक्रोट भरा गईल लसे। लुटाउन मियाँ के अरिया वाला कलिए से भराता, लुटाउन मियाँ के अरिया वाला कलिए से भराता। आ उबड़ खाबड़ छील छाली के बराबर कोइल जाता तो से। आ तोरा से तो कहबे कईनी मिट्टी ना डलाई, तोरा से तो कहबे कईनी मिट्टी ना डलाई। आ उबड़ खाबड़ छील छाली के बराबर कोइल जाई इसे। इंसाफ के ज़माना नइखे भैवा बतिया हमार मानू, इंसाफ के ज़माना नइखे भैवा बतिया हमार मानू। आ जे ई साहब सथवे बाणे रुपया खूबे छानू।